نائب सूबेदार लतीफ़ खान د دې وارث دفتر کې قرار دي. لطیف एजेंट जनाब कैप्टन अटैक खालिद महमूद से असिस्टेंट पॉलिटिकल एजेंट 12 अरशद अफरीदी से हमने शहादत अवार्ड वाली दे शहीद तौफीक वालिद से और दे हाजी परवेज दोयम ज़ोए ज़हीर हवादार लीवी ستاسو مرسته ستاسو دوا به را سره دا به ان شاء الله ډیر زر پوره کوو. ډیر مشران پکې زه پیژنم چې ما ولیدل زما دفتر ته